जेजूच्या आळफील माळलेले जेजू काजारी म्हूण दाखोवन जेजूचे नाव विबाळलेले Passion of the Christ picture and now सोडले मॅग्निफिसंट तोखली आपली करून उजार पूण दुसरे डायरेक्टरान द विन्सी कोड पिक्चरान दाखयले जेजू जाला उडकाचा द विन्सी कोड पिक्चरान नाव विबाळले नाका जालेले दाखोवन सोबी माजार बरें बगूंक पावचें ना बोगसोणें मेवचें ना उपरांत देवाक कितलें केल्यार रोजार बरें बगूंक पावचें ना बोगसोणें मेवचें ना उपरांत देवाक कितलें केल्यार रोजार वाईट कोण्याची येता ही गोचो मोडत्यो मोठा त्यो फेसबुकार दिसोन येता माद्रींक पाद्रींक पासून मारून ख्रिस्ती धोर्मांक ते दूख दिता नको वसली कामां करून असलो जायती नाम घेता जेजूचो फोटो फेसबुकार घातलो बियर आनी सिगरेटा दिन दिवून ही कसली पिशापणा कोता म्हणून दिवसाना दूख भोगता फेसबुकार पळोवन ही कोत्तुबा संवसारानूच कोत्तेले मुद्दत पातकाचो बरो वेतेले घेवन कुडोसोर ओडटेले वळवळ्यांनी मोडटेले एक दीस रडटेले म्हयदूक भोगून आयज ते हांसतेले वळवळ्यांनी मोडटेले आतां हांसता पळय खुशाल जावन आमी दाखोवंक तुमकां हाडला पळयात कशी तोरेंतांनी फोटो एडिट करून काडला जेजूचें नांव पिड्यार करून फोटो फेसबुकार धाडला जायत्या गोंयकारांनी पासून फेसबुकार लायक करून सोडला असले जायते फोटो फेसबुकार घालीत आसा ते केन्नाच तुमी लायक करून सोडी नाका मागता आदले सोडून सोडा डिलीट करून दुसऱ्याक शेअर तूं करी नाका आयज आसतेले फाल्यां दुकानी रोडटेले सोड जातकूच पयलेली ताणी पातकां आतां काय पोवचें ना बोगसोणें मेवचें ना प्रण रोडटेले घडोवन दुकान उडोसोर उडटेले एक दीस सकयल पडटेले देव मोटोगोज कुडीची पाकां उडोसोर उडटेले एक दीस सकयल पडटेले